जय जोहार संगवारी हो, मैं ललित गोयल और आप मन देखत हो सुपर एलकेजी। संगी हो, सबसे पहली बात कि मोर चैनल अभी मैं बदलने वाला हूँ और एकर नाम हमर गोठ रखने वाला हूँ। हमर गोठ रखे के सबसे मेन कारण ये है कि एमे हमर बात होही, हमर मन के, आप मन के, और आप मन भी कोई सजेशन दे सकथो, कोई बात ला आप मन आगे पहुंचा सकथो, तो मोला कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताओ। और हाँ, अगर ईमेल आईडी में चाहो तो वीडियो भी भेज सकथो, मैं ईमेल आईडी मेंशन कर दे रहा हूँ, ठीक है। तो और आज हम बात करने वाला हन छत्तीसगढ़ के जम्मो लइका मन के समस्या के बारे में। छत्तीसगढ़, पूरी दुनिया में भी है, बहुत सारे आदमी है जिकर मन के बहुत बड़ी समस्या रहथे। वो समस्या ये है कि हम कभी भी एक काम ला करथन, ओकर बाद फिर वो काम में अगर हमला हार मिल जाथे, तो वो काम ला हम छोड़ देथन। बहुत आदमी है जेमन ऐसे करथे। तो का करना है हमला कि कभी भी एक बार में कोई भी डिसीजन और कोई भी फैसला नहीं लेना है कि यार मैं वो चीज ला नहीं कर पाऊँ, मतलब नहीं करूँ। अब हमला का है, लगातार करते रहना है वो चीज ला। जैसे हम अगर खेलना चाहथन, फुटबॉल खेलना चाहथन, पहली बार में सिलेक्शन नहीं हो पाइस, दूसरी बार में सिलेक्शन नहीं हो पाइस, तीसरी बार में सिलेक्शन नहीं, अरे बस चौथी बार में तो हो जाही। बहुत सारा खामियां रहथे, ओकर से हमला सीखे ल पड़थे, और वो सीखने के बाद कभी भी हम फेल नहीं होन। अगर आप शिद्दत से वो चीज ला करे हो, तो फिर आप मन ला कोई भी प्रॉब्लम नहीं होही। बाद में आप मन के सिलेक्शन जरूर हो ही जाही, एक दो बार, तीन बार, चार बार, जितना बार भी, उसके बाद सिलेक्शन हो ही जाही। और हमन एक बार में सरेंडर कर देथन ना, तो वो हमर जिंदगी के सबसे बड़ी नाकामी हरे। हम ओकर कारण कुछ भी नहीं कर पान, काबर कि हमर ओकर बाद सीधा आदत बन जाथे कि यार ये काम नहीं हो पाए, अब दूसरा काम देखथन। फिर सोचथन, अरे यार ये काम भी नहीं हो पाते, दूसरा काम देखथन, ये काम भी नहीं हो पाते, दूसरा काम देखथन। तो ये वाला जिंदगी भर चलत रही। तो हमला एक काम में फोकस करना है, जो चीज आप मन ला बहुत ज्यादा इंटरेस्टिंग लगथे कि यार मैं चीज ला मोला कैसे भी करके करना है, मतलब करना है। अगर आप मन ये ठान के रखू कि मोला लाइफ में कोई चीज करना है, मतलब करना है, ये नहीं कि एक बार कर दिए उसके बाद फिर अनसक्सेसफुल होके बैठना है, वैसा नहीं करना है। हमला सीधा वो चीज ला करते रहना है, करते रहना है। ट्राई हमेशा जरूरी है। तो संगी हो, अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला जरूर लाइक करहू, और हाँ, अपन संगी कर जरूर भेजू जेमन ह इस सिचुएशन से जूझत हे। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।